श्वानरं प्रायजातमग्निं कविहुं सम्राजवतिभिञ्जनासन्नापात्रं जनयन्त देवाः धूपमाघ्रापयामि ओमुद्दीप्य स्वजातवेदोपघ्नं निरुक्तिं ममापसुकुश्चमह्यमावह जीवनं च दिशो दश दीपं सन्दर्शयामि धूपदीपानन्तरं मुखे आचमनीयं समर्पयामि नैवेद्यं समर्पयामि ओं वीर्यायास्त्राय प्रोक्ष्या ओं बलाय कवचाय हुं परिषिच्य शोषणादाहनाप्लावमुद्रां प्रदर्शया ओं श्रीं सुरभ्ये नमः सुरभिमुद्रया अमृतीकरणं कृत्वा ओं उत्तराहणं कृत्वा ओं देवशत्वा सवितृपदेश्वनो बाहुभ्यां पूष्णो हस्ताभ्यामाददे इति निवेद्य मध्ये मध्ये पानीयं समर्पयामि उत्तरापोषणं समर्पयामि हस्तप्रक्षालनं समर्पयामि पादप्रक्षालनं समर्पयामि मुखे आचमनीयं समर्पयामि स्वस्तिष्ठमादिकालं भगन्तलं धुरविष्णवे विष्णुचित्ततनुजाये गोदाये नित्यमङ्गलम् मातृशां किञ्चन प्राणबद्धकङ्कणपानये विष्णुचित्ततनुजाये गोदाये नित्यमङ्गलम् श्रीमत्यै विष्णुचित्तार्यमनोनन्दनहेतवे नन्दनन्दनसुन्दर्यै गोदाये नित्यमङ्गलम् कर्कटे पूर्वफल्गुण्यां तुलसीकाननोद्भवां पाण्ड्ये विश्वम्भरां गोदां वन्दे श्रीरङ्गनायकीम् गोविन्दा गोविन्दा।